ऊपर, सब ला ताली बजाना हे। कान्हा my dear Mastana. टांग ना वो डिस्को हे। अउ डोकरी मन डिस्को ल बने कथे, कहिके ओहू मन शुरू करत हे। हाथ ऊपर, सब ला ताली बजाना हे। कान्हा my dear Mastana, by God दीवानों का दीवाना। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana. By God दीवानों का दीवाना। By God. अइसे बने टांग ल खींचत हे, ये खींचत हे एक हाथ, अइसे टांगबे तोरो हाथ हे। हाँ, भगवान सबके हाथ ल चिन्हथे, सब ल ताली बजाना हे। बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। पॉसिबल है उनसे बच पाना। हरि बोल। पॉसिबल है उनसे बच पाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। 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 गजानन महाराज ओती ले आथे चरवाहा बन के, अउ रावण धनुष ल धर के ती, अउ चले जात रहय गा पसीना म तरबतर। गइया चरात वो चले आथे ना गजानन। गइया चराए नंद लाला, मोर किसन कन्हैया। गइया चराए नंद लाला हो माँ। गइया चराए नंद लाला, मोर किसन कन्हैया। गइया चराए ब्रज बाला हो माँ। कौने रंग गइया हो मैया, कौने रंग बछुड़ा। कौने रंग गइया हो मैया, कौने रंग बछुड़ा। कौने रंग हावे चरवाहा, मोर किसन कन्हैया, गइया चराए नंद लाला हो माँ। गइया चराए नंद लाला, मोर किसन कन्हैया, गइया चराए ब्रज बाला हो माँ। ओ गइया चराए नंद लाला हो माँ। गइया चराए नंद लाला हो माँ। गजानन गइया चरात आत हे, रावण पसीना म तरबतर धनुष ल धर के जात हे, त जेकर से काम लेना रथे भगवान ओकर मति हरण कर लेथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कहे रहय वो धनुष ला दूसरा जगह मत मढ़ाबे, अउ मढ़ा पारे तेकर वजन तीन पृथ्वी के होही। अभी तो एक पृथ्वी के तेला उठाय हे, अउ तीन पृथ्वी के होही तोर बबा नइ सके उठाय। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ये बात चले जात रहय, लइका ल देखिस तहाँ रावण ल लघु शंका लाग गे गा। ये शरीर घलो काम नइ दे ना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, अच्छा कहीं साधन करहूँ कबे नहीं, बिगाड़ी दिही मैं बता दे। 3 घंटा में उठबे नइ करों। हाँ, लघु शंका लागही तोर बबा ल बइठे रबे। जादा होही तउ बड़े वाला लाग जाही, कइसे करबे? संकट हे नहीं, शरीर साथ नइ दे भाई। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। रावण वो धनुष ल नइ मढ़ांव कहिके चले जात हे, लेकिन शरीर साथ नइ दिस, लघु शंका लाग गे ददा। अब कइसे करों, ओला मढ़ाहूं त मढ़ाय नइ गे, अब माड़ जाही धरती म तीन पृथ्वी खोजे। त वो लइका ल देख डारिस, वो गजानन चरवाहा ल कथे, "ए लइका, एती आ।" "काय गो?" कथे, "धनुष ल धर।" "नइ सकों भई, अतका वो गरू हे तेला।" रावण ल ज्ञान नइ रिहिस होही का? वो शिव जी कहे, एक धरती के वजन हे, अउ धरती मढ़ा देबे, तीन पृथ्वी के वजन होही। त रावण हे तो वो एक धरती के वजन ल उठा डारिस, वो चरवाहा लइका उठाय ल सकही? त वो लइका ल कहाथे, "धर, धर बाबा, हे नी, एक कनी धर, मैं जल्दी आत हूँ, फेर जल्दी आबे, मैं जादा जुवार ले नइ सकों भई धरे बर।" अउ धनुष ल धर दिस गा, त अलवा जलवा लइका चपका के मर जतिस। हमन एक झउहा माटी ल बरोबर नइ फेंकन, रोजगार गारंटी में। काला बट बट देखथस, तहूं त नइ फेंकस, हे नी? वो रोजगार गारंटी में बने फेंकथन का? वो 17 झउहा ल उपरहा नइ होय, भगवान कसम गा मैं बता। वो डिपरा के डिपरा रही अउ गड्ढा के गड्ढा रही। वो मेट मन आही, एक कनी अउ कोड़ के, तोर ददा घर के देथस। सबो झन फेंकही तइसे फेंकबो का, हमीच मन फेंकत रह। वो मेट ल गारी दे दिही, फेर वो झउहा रपोट के नइ फेंके माटी ल। 17 झउहा ल उपरहा नइ, हमन नइ फेंक सकन। अउ एक धरती के वजन हे, ते धनुष ल धरे सकबे? प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। गजानन लइका कथे, "जल्दी आबे त धरहूं।" अउ ले जल्दी आहूं ददा, धर। अउ धनुष ल धरा दिस गा। रावण लघु शंका म गे बइठे, ओकर ददा के लागत हे धरे रही वो धनुष ल। वो तो मढ़ाय बर आहे ददा। वो जइसे रावण लघु शंका रेंगिस हे, वो धनुष ल मढ़ा मढ़ा दिस अउ गइया चरात हे। वो धरती माढ़िस तहन वजन बढ़ गे जी, ओकर तीन पृथ्वी के वजन शिव जी के हे। रावण आइस लघु शंका ल देखथे ते लइका नइ हे ओकर, धनुष माढ़े हे। ओला उठा डारिस, घिलर गे रावण, तिल भर टारे नइ सकिस धनुष ला। तीन पृथ्वी के वजन ओकर बबा ल सकही। शिव जी कहे रहा, धरती माढ़ गे त नइ सकत ददा उठाए बर। वो लइका ल खोजे लगे, कहाँ हे वो लइका? काबर मढ़ा दे? कथे, तोर ददा के लागत हो, मैं घेरी बेरी धरे रहूं। ते जल्दी आहूं केहे जी, मैं तोर धनुष ला राखे बर नौका लगे हंव कि गाय चराए बर नौका लगे? काकरो गाय, काकरो साहिल चर दिही त मोला मार गारी खवाबे। वो मढ़ा दे भइया, धर अउ लेग जा किहिस गा। तोर चीज ला कहाँचो गायब थोरे करे हंव मैं, मढ़ा दे हंव, ओला लेग जा। रावण पछतात ले रहि गे, कहाँ कहाँ ए लइका ल धरा पारे भगवान। तिल भर उठा नइ सकिस रावण, पछतात ले लंका चल दिस। अब एती माता मंदोदरी देखत हे, अब कही तब कही कही। सती नारी हे ना, नारी बर पति देवता हे, पति मोर जिंदगी अउ पति मोर परमात्मा, अउ एकर सेवा में मर जाहूं ते तर जही मोर आत्मा। सती नारी पंचकन्या म गिनती, अउ मंदोदरी सही अउ सुंदरी कन्या नइ रिहिस, विश्व सुंदरी हुआ। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ऋषि कुमारी हे ना, मैदान्या मंदोदरी नामा। ऋषि मन मैदाना ल दे दिन, एकर सेती वो मैतन्या हो गे। प्रेम से बोल शीतला मैया की जय। सुंदर मंदोदरी माता देखत हे, मुंह ढांके हे, अउ मुंह ढांक के मर्यादा से रावण ल देखत रहा, कतका जुआना ही भगवान। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। माता मन के मर्यादा, एकरे सेती आप मन ल देवी कथे, देवी। हमन ल नइ कहे, देवा मेवा कहे। छोकरा मन ल कथे का? माता मन ल कथे देवी। ये दे, गली म जात हस, मुंह ढांक, पानी जात हस, मुंह ढांक, भात साग परोसत हस, मुंह ढांक, तीजा जात हस, ते मुंह ढांक। ये दे, त आजकल कहाँ पाबे, नावा नेवा निनाथे ते ढांके रथे, गड़प, बिजली खंभा म झपा जाए। नावा नेवा नी। अब आठे दिन होई तहन वहू टकरहा, आठे दिन होई तहन अतका, ककनी टंगात हे भाई। 15 दिन होई तहन अतका, एक झन लोग लइका होई तहन, जा, कोई मतलब नहीं। नी बने ददा, जियत मरत ले तोपना हे ला, मर्यादा नाम नारी। महाभारत में द्रौपदी शैलेंद्री कहि दिस, शैलेंद्री, दसों इंद्री जीत के राखे तेकर नाम शैलेंद्री, मुड़ कान ढांके हे तेकर नाम शैलेंद्री, मर्यादा में हे तेकर नाम शैलेंद्री। आजकल कहाँ शैलेंद्री? गांव गांव लेदरी लेदरी। तुमन ला नी कहा दाई हो, नी आहे तेला कहा। अतका बड़ गांव भर के सियान मन आयोजन करे हे, कथा सुनबो कहि, कई झन नी आहे। अच्छा नया, वहाँ कुड़ेरा वाला आते हैं। मैं नी जाऊँ बहिनी, खातो तहाँ सुतथों रे। हाँ, वो सुतेच बर जनम धरे दुखही। अरे को कनी त आजा भगवान के कथा में। सुंदर माता मंदोदरी देखत हे, रावण पछतात ले लंका पहुंचे लग गे। अब एती गजानन काम पूरा होइस नहीं, तहन कैलाश आथे ददा भोलेनाथ के दरबार। तब जय कैलाशी भोले बाबा, जय कैलाशी भोले बाबा, जय कैलाशी भोले बाबा, जय कैलाशी भोले बाबा। हम हैं सराना तिहारी हो, हम हैं सराना तिहारी, तिहारी। हम हैं सराना तिहारी हो, हम हैं सराना तिहारी, तिहारी, हम हैं सराना तिहारी। जय कैलाशी भोले बाबा। जय कैलाशी भोले बाबा। जय कैलाशी भोले बाबा। जय कैलाशी भोले बाबा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। गजानन जइसे कैलाश में पहुंचिस हे, सब देवता पूछे लगे, महाराज, काम होगे पूरा? कथे, काबर नहीं होही जी, शिव जी का आशीर्वाद हे। धनुष अब माढ़ गे धरती में अउ रावण पछतात ले लंका चल दिस। त धनुष कइसे माढ़ गे? त मैं मढ़ा देंव त माढ़ गे। त उठा नइ सकिस, कथे, हाँ, ओकर वजन बढ़ जथे। त कतक वजन होगे? एक पृथ्वी के वजन रहिस ते तीन पृथ्वी के वजन बढ़ गे। त ओकर वजन कइसे बढ़थे महाराज? वो धनुष ह का के? सोना के, चांदी के, तांबा के, लकड़ी के, लोहा के, का के वो धनुष ह? अउ ओकर वजन कइसे बढ़थे? रावण एक घांव उठा डारिस त ओला दुबारा घलोक उठा सकथे का? शिव जी हंसे लग गे रे, वो धनुष कोई साधारण धनुष नइ होय। त ओला काबर बना रहे महाराज? कथे त्रिपुरासुर ला मारे बर वो धनुष ल निर्माण करे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। त्रिपुरासुर ला मारे बर। त वो धनुष का के महाराज? चांदी के, सोना के, तांबा के, लोहा के, धुन लकड़ी के? न तो सोन के धनुष हे, न चांदी के, तांबा के, न लोहा के। त का के? मइनसे हाड़ा के धनुष हे वो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। आदमी हाड़ा के धनुष। सब देवता मन कथे, "बबा, त कते आदमी म अतका पावर रहिस, तेकर हाड़ा से हथियार बनाए हे महाराज?" कथे, "दधीचि नाम के महात्मा।" प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। संत ना होते दुनिया में तो जल जाता संसार। अरे साधु संत नइ रहतिस त भगवान ल कोन जानतिस? अउ भगवान ल नइ जानते त दुनिया में भक्ति कइसे प्रदान होतिस? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त दुनिया कल्याण करे बर दधीचि नाम के महात्मा अपन शरीर ल दान कर दिस, अउ शरीर ल दान करिस तेकरे हाड़ा से हथियार बना के, हे नी, त्रिपुरासुर ल मारे बर ओकर निर्माण करे। त ओमे डोरी का के लगे रहिस महाराज? नेटी। कथे सन पटवा के डोरी रहिस, त बासुकी नाम के डोरी वो धनुष में। अउ ओमे छुली कांड़, भगवान नारायण हा कांड़ बनिस, अउ उही संधान करे त त्रिपुरासुर हा मरिस। त्रिपुरासुर मरिस अउ समुद्र भीतरी में तीन ठन पुरी के निर्माण करिस, ओला ध्वस्त करे। समुद्र भीतरी में पहिली कइसे मिस्त्री रहिन? चल तो तरिया म बना के बता ते घर। घुरवा रथे पहिली, तेमे बनाबे त कालम ह धस जथे। हाँ, एकर बने तुमन ठोस नइ कोड़े भइया, मुरमी के निकलत नइ कहा। हे नी? पहिली घुरवा रहिस जी, धस गे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अब वो मन समुद्र के भीतरी में काबर कल्पना मात्र से बन जाए ना, वो सोचे वो बन जाए घर। विश्वकर्मा के अइसने बात, न ओला धागा लमाए के जरूरत, न ओला गोली झुलाए के, न गारा मारा कोई जरूरत नहीं। कहाँ के ईंटा मीटा खोजत रही वो। वो सोचे, कल्पना मात्र से वो भवन के निर्माण हो जाए, सोचे, उसने मिस्त्री महूँ खोजत। ते सोच दे भइया, बन जाए, खतम कर तमाशा ला। कहाँ कहाँ छड़ गिट्टी लेत रहे। विश्वकर्मा वो सोचे, वो बन जाए। समुद्र के भीतरी में भवन बना दरिस, ओकर नाश करिस, ओमे दधीचि के आत्मा के निवास हे ओ धनुष में, एकरे सेती ओकर वजन बढ़ जथे। अइसे किहिस त देवता मन हाथ जोड़ लिन, महाराज, ओ धनुष में ओतका बड़ महात्मा के आत्मा के निवास हे, अउ तोर धनुष हे, दुनिया कल्याण करे बर प्राण ल दे दिस, त ओ धनुष के रोज पूजा होना चाहिए। कथे, हव। अब कैलाश में रहिस ते होत रहिस रोज पूजा, अउ जंगल में परे हे त कोन पूजा करही? त काकर राज में हे महाराज? गजानन कथे, जनक के राज में। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। जनक जी के राज में हे, त जनक जी तोर चेला हे महाराज? हव। त तोर चेला हे, तो रोज पूजा करही, त जानही त तो करही। अंते तंते परे हे वहाँ जंगल में, तेला थोरे जानत हे, ओकर मुड़ी में देवता खेलत का। कइसे? त कोन बताय जाही? त वो कहत ओला, वो कहत ते जानबे, ते नइ जानबे। अइसे कहि देवता मन सब कहत हे, ओतकी जुवार कैलाश में परशुराम आय लगे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। अजी परशुराम जी, परशुराम जी, आवन लागे भैया। आवन लागे भैया। कैलाश पर्वत, कैलाश पर्वत, आवन लागे रामा। आवन लागे रामा। कैलाश पर्वत, कैलाश पर्वत, आवन लागे संतो। आवन लागे संतो। ए मेरे मन, कर ले भजन, ए मेरे मन, कर ले भजन, ये घड़ी वो घड़ी आएगी, चोला तन से निकल जाएगी रे, चोला तन से निकल जाएगी। ए मेरे मन, कर ले भजन, ए मेरे मन, कर ले भजन, ये घड़ी वो घड़ी आएगी, चोला तन से निकल जाएगी रे, चोला तन से निकल जाएगी। चोला तन से निकल जाएगी रे, चोला तन से निकल जाएगी। ओ, चोला तन से निकल जाएगी रे, चोला तन से निकल जाएगी। चोला तन से निकल जाएगी रे, चोला तन से निकल जाएगी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। परशुराम दर्शन करे शिव जी कहात हे, त काबर आत रहा हे ओला? ओला मातृ हत्या लगे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। एक दिन के बात हे, परशुराम कोन हे? जमदग्नि के बेटा हे। जमदग्नि, जेकर करा यम देवता जाय बर डर्राथे, ओकरे नाम जमदग्नि। एदे मन ठेस तो, मुड़ी ठेस हो। ऐ, कोचक ना, भी ध्यान नहीं। वो मोबाइल बंद कर, तोर ददा ल दे ओला। यहाँ तमाशा करा। मोबाइल बंद कर, बंद कर तहूँ। वो यहाँ दे खींचत हे, तहन सब झन के डाल दी। अभी सौहत ला देखतीन ते डुप्लीकेट में झपा हे सब। मोबाइल बंद करो, है नी? वो, ये तो ओकरे बर लाइव, है नी, चलत हे गा। ये तो डाल दी हुआ, दुनिया भर चल दी हुआ। हे नी, हमन ला नी देखे, तेकर में चल देथे, त तुमन नी मांगे सकहू ओला। अभी डायरेक्ट प्रसारण सुनो, कथा सुनो, ध्यान रख। मोबाइल में कतको देखत होता, अभी जो बोलत हन ते पुण्य, हाँ, वो मोबाइल में नी मिले, वो प्रचार बरे में बता दे। कइसे? हे नी? हाँ, हमन उपलब्ध नहीं हन, तेकर देखत रहो। अब हम सौंहत हवन, अब अंते तंते देखबे, अउ देखबे। प्रेम से बोल गुरुदेव, कथा मत बिगाड़ो, कहात बच्चू। हे नी, ध्यान लगा, वो तो काकर लइका हे, संभालो। हे नी, साल वाल धर के रेंगत हम सुतबोन दई के। हाँ, प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे। ध्यान अंते मत बांटो ना। हाँ, कथा में ध्यान रहा, सब ला ताली बजाना। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल। काकरो घर वाला के नाम राधे हे वो, त काबर नहीं भगवान के नाम हे दई हो, सब ल भजना हे। ये परमात्मा के नाम हे, कोनो काकरो घर वाला ल भजे ल नहीं आए हम। कइसे? हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना। बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। ए बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल, राधे राधे। श्री राधे, श्री राधे, श्री राधे। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल, राधे राधे। गैया अर बछड़ा बोले, राधे राधे, राधे राधे। गैया अर बछड़ा बोले, राधे राधे, राधे राधे। वृंदावन के संतन बोले, राधे राधे, राधे राधे। वृंदावन के संतन बोले, राधे राधे, राधे राधे। ग्वालिन अर ग्वाला बोले, राधे राधे, राधे राधे। ग्वालिन अर ग्वाला बोले, राधे राधे, राधे राधे। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल, राधे राधे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। परशुराम ला मातृ हत्या लगे, एकर सेती कैलाश आत हे। एक दिन के बात हे, परशुराम के ओकर पिता के नाम का नाम? जमदग्नि। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अउ जमदग्नि कोन ला कथे? यम देवता जेकर कर जाय बर डर्राथे, तेकरे नाम जमदग्नि। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अउ माता के नाम रेणुका। परशुराम के ओकर माता के नाम रेणुका। अउ परशुराम ह सबले छोटे, ओकर अउ भई रहिन छे सात झन बड़े, सबले छोटे परशुराम। अब एक दिन के बात हे, जमदग्नि महाराज माला जाप करत हे, अउ रेणुका माता सरोवर में स्नान करे ल चल दिस गा। अउ स्नान करे ल गिस ना, त ओ सरोवर में अप्सरा मन स्नान करे ल आहे, देवलोक के, उर्वशी, रंभा, मेनका, अर्पणा। अब एक झन ओकर पति चित्ररथ गंधर्व, देवलोक के पेटी मास्टर हे वो। अब बीच में वो रहय, अउ छे सात झन छोकरी मन ओला पानी छींट छींट के नहवात हे अप्सरा मन, अपन के घर वाला ला। छे सात झन पत्नी, एक झन पति, ओला का चीज के दुख हे, वो पानी छींट छींट के नहवात हे, हे नी? ओला देख डारिस रेणुका, परशुराम के माता, अउ देखिस त कथे, "अई, देख तो दई, ये पुरुष ला कतक सुख हे, सब झन नारी मन एला पानी छींतत हे, महूं पानी छींत देंव का?" कथे, "त तोर घर वाला नी छींता रहा, दूसरा घर वाला ल पानी छींत दे।" कइसे? वो अपन घर वाला नहवात हे, त दूसरा घर वाला ल पानी छींत देबे। ये परशुराम के दई, आठ नौ लइका के महतारी कहाथे, दूसरा घर वाला ल पानी छींतहूं कहे। नानमुन बात हे। कइसे? काम ह उमर नी देखे, मैं बता दे। वो लइका देखे, न जवान देखे, न बुढ़ापा देखे। कइसे? काम के का हे? वो काकरो ऊपर सवार हो जाही। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। उल्लू को दिवस न दिखे, अउ काग दिखे ना रात। कामी आदमी अंधा है, दिवस दिखे ना रात। उल्लू ला दिन मान नी दिखे, कौआ ला रात कन नी दिखे, अउ कामी आदमी अतका अंधरा हे, ओला दिन मान दिखे, न रात दिखे, न बहू बेटी दिखे, न नता गोता दिखे, ओला काम से मतलब हे। तइसने, हे नी, परशुराम के माता हा, वो अप्सरा मन के अउ चित्ररथ गंधर्व के प्रेम ला देख के एकरो मन में प्रेम जाग गे, अउ महूं पानी छींत देतेंव कहा। ओमन छे सात झन छोकरी मन पानी छींत के नहवात हे, भैंसा धोए सही। भैंसा ल धोबे त पानी छींचथे नहीं अइसे, त अइसने छह सात झन पानी छींच के नहवात रहय, तेला महूं छींच देतेंव। अरे तोर घर वाला ल छींच डार, कतका छींचबे ते? दूसरा घर वाला ल पानी छींचबे कहिके सोचबे, वो सोचिस भर ही तेला जान डारिस जमदग्नि ह। हाँ, वो नानमुन साधु नहीं हो, आँखी मूंदे रहिथे तेला भोरहा मत रबे, वो सब दिखथे, डीडी डायरेक्ट, मेट्रो चैनल, सब। साधु मन आँखी मूंदे रहिथे ते सब ल देख डारथे। महूं रिहर्सल करेंव गा, कते कर हे खुसरूपाली कहिके, नहीं दिखे। भात खा के सुतइया ल दिखही जी, ओमन कर्मयोगी, हमन सब भोगी हन। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अउ वो सोचिस भर हे दूसरा पति के बारे में, वो पानी लेके वापस आइस गा। अउ वही तक जमदग्नि जान डारिस, जमदग्नि कथे, "ए रेणुका, ये आश्रम में कदम मत रख, तोर मन में व्यभिचारी हो गे।" अइसे किहिस गा। अई, ये तो जान डारिस, नी जानही दुखही, तपस्वी ते हे, गलती करबे ते नी जानही। कइसे? अउ गलती करथे तेकर चेहरा सकल उतर जथे, मैं बता देत। वो पकड़ई दे, पुलिस वाला मन कइसे, वहां कहीं मंतर जंतर जानथे का? वो चेहरा ल देख के जान डारिस, गलती करही तेकर धुकधुकी बढ़ जथे, कथे पोट, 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 पोट करथे। समझ जथे, चोरा हे तो कहा हे कहीं। अब जे कहीं नी करे नी, देखे जाही, कइसे सजा हो जाही। हे नी? भाई गलती च नी करे त तोर मन में भय नी रहय ना। अउ भय नी रहय तब वो हा, हाँ। ये बात, वो पहचान आ जाथे। अउ रेणुका सिर नीचे कर दिस, गलती कर रहा, तोर मन में व्यभिचारी हो गे, पति के रहत ले दूसरा पति कामना करे, घुसिया गे जमदग्नि ओकर बेटा मन ल बलई। हाँ, परशुराम के अउ भाई रिहिन ते मन ल, परशुराम ओतका जवान नी रिहिस, वो लकड़ी के रिहिस। हे नी, समिधा लाने बर, रांधे गढ़े बर नी हुआ। हाँ। अब तो जाथे माईलोगन मन टिंग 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 जंगल लकड़ी बर। पहिली नी जाय माता मन, ते घर में रहे रहा, सब चीज ल लान के दिही रांध, घर के मर्यादा ते। अब तो वह जंगल जात, कहाँ जात हे? लकड़ी जाबोन हम। हाँ, तुम्हर घर में नहीं आदमी, वो बोझे बर हावे वह। पहिली के मन ह, हे नी? दे परशुराम गे लकड़ी बर। अब एती ओकर भाई मन ल बलाइस जमदग्नि, "अरे पुत्र," कथे, "काय पिताजी?" "तोर माता के मन में व्यभिचारी हो गे। मोर आज्ञा के पालन हो।" "का आज्ञा हे पिताजी?" "तोर माता के सर ल कलम कर दे, पूजवन दे दे," वो कहा। ओकर ददा हा, वो टूरा मन ल कहाथे, "तोर दई घेंच ल पूज देव," कहे। अपन के माँ ल कोन मर्डर करही? अपन के माँ ल कइसे मारबोन यार, तीनों मन। अउ मुड़ी ल गड़िया दिन गा, आज्ञा के पालन नी करी। घुसिया गे जमदग्नि, ओतकी जुवार परशुराम आइस। अउ परशुराम लकड़ी बोहोय पसीना म तरबतर, जधरंग ले लकड़ी ल पटकिस, हाथ में फरसा धरे हे। जमदग्नि कथे, "ए परशुराम।" "पिताजी।" "आज्ञा पालन हो।" "काय आज्ञा हे?" "तोर माता के सर ल कलम कर दे।" "काबर?" कहिके नी पूछिस। जा। छक। काबर कहिके नी पूछिस, छकाक ले अपन दई घेंच ल पूज दिस परशुराम। कहे लग गे, "पिताजी, अउ आज्ञा के पालन कर।" "कइसे?" "ए, तोर भाई मन मोर आज्ञा के उल्लंघन करे, इंकरो सर ल कलम कर दे।" छका छक वहू मन ल पूज दिस, जा। काबर कहिके नी पूछिस, अच्छे सात झन ल पूजही ते लहू रकत में नी बूड़ही वो। फरसा ल मढ़ा दिस अउ जमदग्नि के चरण ल पकड़ लिस। जमदग्नि खुश हो गे, "वाह बेटा, ते मोर पितृ भक्ति प्रसन्न हो, बोल का वरदान चाहिए?" परशुराम कथे, "त वरदान मांगहूं ते दे देबे गा?" कथे, "हव।" "त दई अउ भाई पूजवन परे हे ते जुड़ जाय, जी जाय की।" प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अगर मोर पितृ भक्ति से प्रसन्न हस न पिताजी, त दई अउ भाई मन जी जाय। देख, ओकरे आज्ञा से मारे रिहिस हे अउ ओकरे आशीर्वाद से जियाय के वरदान मांगत हे। परशुराम बर तो प्रसन्न रहय जमदग्नि। त गा, वाह बेटा, ते आज्ञा पालन करके पितृ भक्ति म, हव, सफल हो गे। अउ वरदान मांग के दई अउ भाई घलोक जियाय बर याचना करत हस। एवमस्तु तथास्तु किहिस, हाथ ल अइसे करिस ग जमदग्नि, अइसे। देवता मन अइसे करथे, महात्मा मन, त इहां ले फोकस निकलथे। मोरो निकलथे, फेर अंजोर में नी दिखत हे वो। अंधियार में एको कनी निकलतिस गा। अब चकचक ले अंजोर हे, थोरे दिख जाही भाई। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। वो मुड़ी कटे रहा, ते जुड़ गे, वो पूजवन परे हे, ते मन ल भुला गे, वो मन, हमन जेंव तेंव हन कहा, परे रही पूजवन तेल नी जाने। हे नी हो तो जेंव तेंव खड़े हो गे, लेकिन मातृ हत्या त लग गे ना, माता ऊपर हथियार चला हे त। ये बात ल जमदग्नि अउ परशुराम जानी। जमदग्नि ल कथे, पिताजी, आपके आज्ञा के पालन करे बर भले मैं हा हथियार चलाएंव, लेकिन महतारी के हत्या करे हंव, मोला पाप लगे, त एकर पाप ह कइसे कटही गा, एकर उपाय बता। त एक काम कर बेटा। कइसे? तीर्थ यात्रा कर। हव, अउ तीर्थ यात्रा करत करत आखिरी में बोल बम जाबे शंकर जी करा, हे नी? अउ शिव जी के आज्ञा के पालन करबे, तहन तोर मातृ हत्या कट जाही रे। परशुराम ल कहाथे, तीर्थ यात्रा कर, हव, आखिरी में बोल बम जाबे कहाँ? शंकर जी कर कैलाश। अउ कैलाश में जाबे ना, त ओकर आज्ञा के पालन करबे, तब मातृ हत्या कटही। कथे, हव पिताजी। तीर्थ यात्रा करत करत परशुराम उही मातृ हत्या के दुख ल लेके कैलाश चले आत रहय ददा। तब बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। ओ, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। परशुराम चले आथे, हर हर महादेव। आव, आव परशुराम, आव। कइसे आगमन हो? तें जानत हस महाराज, मोर मन में दुख हे, ओकरे निवारण करे बर आय। त आज्ञा के पालन कर। कथे, काय आज्ञा हे? तें जा जनक करा, अउ जनक ल बता देबे के मोर धनुष ह ओकर राज में पड़े, ओकर नित प्रतिदिन पूजा करही। कथे, आज्ञा के पालन होही महाराज, लेकिन मोर मन में, हाँ, वो दुख हे, मातृ हत्या कइसे कटही? अरे, इही में कटही। कइसे? तें जनक ल बता देबे वो धनुष के पता, अउ महेंद्रगिरी पर्वत चल देबे तपस्या करे बर। अउ जे दिन वो धनुष ह टूटही ना, तिही दिन तोर तपस्या टूटही। अउ तपस्या टूटही, धनुष टूटही, तपस्या टूटही। अउ टोरइया ल देखबे तहन तोर मातृ हत्या कट जाही। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। जाते हैं जनकपुर, अउ धनुष के पता बता देबे, महेंद्रगिरी पर्वत तपस्या में चल देबे। अउ जे दिन धनुष ह टूटही ना, ते दिन तोर तपस्या टूटही। अउ वो धनुष के टोरइया ल देखबे तहन तोर मातृ हत्या कट जाही किहिस गा। परशुराम कथे हर हर महादेव। हे नी, परशुराम उही पांव फेर लहुटे लग गे अउ जनक के राज में चले लगे। त नानमुन साधु नइ होय परशुराम, हे नी, 21 बार 36 बिहीन कर दिस हे धरती ला। अपन के दई असन ल पूछ दी, तलवा जलवा ल का समझथे वो? एको कनी अंते तंते करे, चल, रहे रहे जा। अउ जियाय बर वरदान नइ मांगे तोर बर, वो महतारी हे, त मांग दिस, तोर बर थोरे मांगही, अधर्मी बर। कइसे? कई राजा ल पूछ दिस वो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, त आजकल सिधवा रबे नहीं, तभो तोर मुड़ी में चघ जाही, भोरहा मत रबे ते। त गा, हमन दुनिया घूमत हन, तब सब जानत रथन। छल, बल, कल सब जानबे, तब दुनिया में चलबे। हाँ, बाबा जी कहत कहत गए। हे नी, वो पाँव छिया छिया तोर मुड़ी में चघ गई। तब परशुराम असन झलोक बने लागथे कई जगह। तब चलबे बाबा, दुनिया घूमत त फालतू हे का। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय।